चौथा कलमा तौहीद। तौहीद माने अकेला। ला इलाहा इल्लल्लाह वहदहू ला शरीका लह, लहुल मुल्क व लहुल हम्द, युह्यी व युमीत व हुवा हय्युन ला यमूत अबदन अबदा, ज़ुल जलाली वल इकराम, बियदिहिल खैर वहुव अला कुल्लि शैइन क़दीर। Four kalima Tawheed. Tawheed means alone. لا إله إلا الله وحده لا شريك له، له الملك وله الحمد، يحيي ويميت وهو حي لا يموت أبدا أبدا، ذو الجلال والإكرام، بيده الخير وهو على كل شيء قدير.